जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम, जय सीताराम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो संगवारी हो, आज 1 जनवरी 2026 है और आज ये व्लॉग ह अच्छा होने वाला है। अउ संगवारी हो, आज नवा बछर हरे, त नवा बछर हरे, तो आप मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई हो और ढेर सारी शुभकामनाएं हो संगवारी हो। तो आप मन ह हमर व्लॉग में लास्ट तक बने रहू, काबर कि आज के ना व्लॉग बहुत ही खास होने वाला है और जबरदस्त होने वाला है संगवारी हो। तो आप मन ह कल की तरह आज भी लास्ट तक बने रहो हमर व्लॉग में। त संगवारी हो, हम चलते हैं आगे। संगवारी हो, ओ का बात है कि आज हमन ह नवा बछर में का खास करने वाला हन, ते आज हमन ह नाश्ता में आलू का, यानी आलू गुंडा बनाने वाला हन। तो आप मन ला दिखाए के मैं ह प्रयास करहूँ, तो आप मन ह लास्ट तक बने रहो वीडियो में, ठीक है। संगवारी हो, देखो मैं ह अभी आलू ला उसने बर मढ़ा दे हूँ, ये दे गंजे में मढ़ा दे हूँ। चाय भी बन गई, चाय ला भी पीना है। संगवारी हो, मोर मोबाइल के ना बैक कैमरा ह थोड़ा से धुंधलाहत हे, काबर के खराब हो गए हे। एकर सेती मैं ह सामने से लेथों और थोड़ा बहुत ऊंच नीच हो जाथे। कल के वीडियो ला देखो आप मन ह, सब्जी में बनात रहो त कढ़ाई सब्जी ह अच्छा से नहीं दिखत रहा है, तो वही तो बोलत हूँ, थोड़ा से क्षमा चाहूँ मैं ह। और ये दे प्याज और मिर्ची भजिया के लिए। और आज का सब्जी फूल गोभी है। आज सब्जी को एकदम ज़्यादा मतलब रसा वाला नहीं बना, सूखा बनाबो। हाँ, ठीक है, इतना ही बोलना चाहता हूँ मैं, ठीक है। तो आप लोग वीडियो में बने रहो। संगवारी हो, देखो मैं ह अभी आलू गुंडा बर ये दे मटेरियल तैयार कर डरे हो। तो देखो ये दे, ये प्याज हरे, प्याज अउ ये मिर्ची हरे, भजिया बर ये ह मिर्ची ह, ये भी है। अउ ये आलू हरे, उसन डरे हो मैं ह। अउ उतना टाइम देखे होते उसनाए नहीं रहिसे। अउ ये गोभी हरे सब्जी ला, अउ ये ह टमाटर है, तो बने रहो। संगवारी हो, अभी मैं ह आलू गुंडा बर मैं ह मसाला तैयार करत हो। अउ अभी मैं ह प्याज ला भूंजत हो, प्याज अउ मीठा लीम ला। ठीक है, ये आलू है, आलू ला एक कर डरे हो, पिचकोल डरे हो। अउ त बने रहो वीडियो में, ठीक है। त संगवारी हो, अभी मैं ह प्याज अउ मीठा लीम में हल्दी अउ मिर्ची ला डाल डरे हो। देखो ये डाल डरे हो, अभी से ये हल्का से भुनना है। अब एमा अब हमन ह आलू ला डालबो, ठीक है। त बने रहो, एके जानो ना थोड़ा से दिक्कत होथे वीडियो ला बनाए बर, त देखत रहो, ये दे डालत हूँ। संगवारी हो, देखो अभी हमन ह चटनी ला बना डरे हन, आलू गुंडा बर चटनी ला बना डरे हन। ये दे थोड़ा सा भूनना है, ओकर बाद उतारना है, उतारबो, ठीक है। त बने रहो वीडियो में। हाँ, संगवारी हो, इतने ऐसे ऐसे करना पड़थे और मैं अकेला हूँ, तो थोड़ा सा ना वीडियो बनाना और ये तीन का बोलते हैं, तैयार करना मसाला ला। अरे यार, सॉरी। त संगवारी हो, मसाला ह तैयार हो गए हे, दे थोड़ा से अउ बचे हे, त ये दे उतारबो अउ ये दे भूंजत हन, अब ये दे उतारबो ये दे, ठीक है, बने रहो वीडियो में। त ये दे संगवारी हो, मसाला ला गोलिया के रखे हूँ ये दे आलू गुंडा बर, अउ ये दे बेसन भी तैयार हो गए हे दे, बेसन ह देखत हो ये दे, बेसन भी यहाँ तैयार हो गए हे। और ये दे हमर आलू गुंडा के टुकनी हरे, ये दे ह धरबो यही में। ये दे कढ़ाई भी दे तैयार हो गए हे। तेल डाले हूँ, तो अभी तेल आए बर टाइम है। तो यही हमर नया साल के पार्टी हरे। आप मन ह का रांधथो, का खाथो, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ और हमर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो। ठीक है संगवारी हो, तो वीडियो में बने रहो आगे। तो संगवारी हो, ये दे लास्ट लास्ट आ गए है, तो उही ला मैं हा आप मन ला दिखावत हूँ, काबर के ना तेल ह अब्बड़ के आ गए रहिस हे अउ आलू गुंडा ह जरत रहिस हे, एकर सेती मैं ह जल्दी में रेहों, त बीच में वीडियो ला मैं दिखावत हे। लास्ट लास्ट में थोड़ा से तेल के ताव ह कम हो गए, ते दे दिखावत हूँ, ये दे चुरत हे, ये दे, हाँ, आलू गुंडा ये दे चुरत हे, त इसने मतलब चुरथे संगवारी हो। त संगवारी हो, अउ मैं ह दिखावत हो, बना हो तेला, अलवा जलवा बना हो, का है ना, साले पहली बार, त थोड़ा से गलती होथे का, फर्स्ट टाइम हरे मैं ह आलू गुंडा ला बना होते ये दे, त अलवा जलवा है। त संगवारी हो, आज के पार्टी है मोर तीर ले आलू गुंडा के। तो आप मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा जोहार है, अउ पार्टी में शामिल हो अउ एंजॉय करो संगवारी हो। तो आगे और बने रहो अभी, अउ मिर्ची अउ प्याज के भजिया ह बने हे, तेला दिखाहूँ मैं। हाँ, त संगवारी हो, ये दे अभी मैं हा बेसन ला घोल के, ये दे अभी मैं छोटे वाला भजिया में डाले हूँ, मिर्ची और प्याज के भजिया हरे डाले हूँ। अब ये हा चुरत हे। त संगवारी हो, वीडियो बनाए में बहुत ही मेहनत लगथे, त हमर यूट्यूब मनीष कुमार चैनल ला सब्सक्राइब और लाइक और शेयर कमेंट कर दू। तो संगवारी हो, बहुत ही दिक्कत होवत हे, काबर कि मैं हा अकेला हूँ और अकेला सब चीज़ ला मैनेज करना बहुत ही बड़ी बात है। त संगवारी हो, देखो, आप मन के लिए मैं वीडियो ह बनावत हे, आप मन भी मोला आशीर्वाद दुहू अउ मया दुलार दुहू। त संगवारी हो, अभी भजिया ह चुरेच बर आ गे हे दे, चुरेच के टाइम हो गए हे, अभी एला निकालहूँ। त फाइनल अब आप मन ला मैं ह लास्ट वीडियो अउ दिखाहूँ पूरा निकाल के भजिया ला, ठीक है, बने रहू। त संगवारी हो, हमर अभी आलू गुंडा अउ भजिया ह बन गे। त अभी हमन ह ये दे अभी आहे, सब साग ह बचे हे, तेला रांधत हन। ये दे गोभी हरे, भुजिया बनाहूँ मैं ह गोभी ला। त संगवारी हो, वो बोलथे नहीं, जेकर नाचा ओकर बाजा। हाँ, का है ना, मोर पहली बार बनावत हे आलू गुंडा ला, ते जरहा मरहा इसने हो गे, सिट्ठा मीठा। त इसने खा लेबो आज। अउ शुरुआत हरे ना, ये नया साल बहुत यादगार रही। हव संगवारी हो, बने रहो वीडियो में। गोभी ला अभी मैं ह भूंजत हो, एदे कढ़ाई में। हव, भुंजावत हे अभी एदे। एक काम ह बचे तान, बाकी भात वात रंधा गे हे। एकर बाद में हम बढ़िया मस्त नहूँ, फ्रेश होहूँ, ओकर बाद में ह खाहूँ। त संगवारी हो, हमर वीडियो ह कइसे लगे होही ते कमेंट में बताओ। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ लाइक कर दो अउ शेयर कर दो। त संगवारी हो, अभी यहाँ साग अभी भुंजावत हे, ये दे गोभी ह भुंजावत हे, अभी भुंजत हो अभी। हाँ, तो ऐसे ऐसे दिक्कत परेशानी आथे संगवारी हो, का करबे, अकेला होते सब ला तो करना पड़थे। हाँ, तो वीडियो बनाओ हो संगवारी हो, बहुत मेहनत करे हो मैं हा, मया दुलार दुहू, ठीक है।